पारा के नयापारा वार्ड म माहवारी स्वच्छता अभियान के अंतर्गत बी स्माइल फाउंडेशन केयर डहर ले विकलांग नोनी मन ल सैनिटरी पैड के वितरण करे गइस अउ माहवारी के दौरान का-का परेशानी के सामना करे ल पड़थे, एकर जानकारी घलो दिए गइस। बी स्माइल केयर फाउंडेशन के द्वारा नोनी अउ माई लोगन ल बाजार रेट ले कम कीमत म अच्छा क्वालिटी के पैड उपलब्ध कराए जावत हे, जेकर ले सबो के चेहरा म हंसी दिखत हे। ये मौका म स्थानीय कार्यकर्ता सतरूपा ध्रुव अउ बिमलेश्वरी ध्रुव घलो मौजूद रहिन। फाउंडेशन सेक्रेटरी, माहवारी स्वच्छता अभियान के तहत हम ये महिलाओं के सुरक्षा और उनके स्वास्थ्य के लिए कार्य कर रहे हैं और ये सब हम ग्रामीण इलाकों में भी इसका अभियान चला रहे हैं और क्या बोलते हैं, वार्ड में भी ये सब चीज़ का कार्य किया जा रहा है। आज कार्यक्रम बताइए। बी स्माइल फाउंडेशन केयर के द्वारा आज विकलांग बालिकाओं को फ्री में पैड दिया जा रहा है, साथ में महिलाओं को स्वच्छता का संदेश भी दिया जा रहा है और उनको ये भी बताया जा रहा है कि मार्केट रेट से कम कीमत में हमको अच्छी क्वालिटी का ये बी फाउंडेशन के द्वारा पैड दिया जा रहा है।